सिंद्रभ्यो प्राणसघनासवादं प्रवीयपतयन्ति यः युधिष्ठिराणां मनसो नवाहि कष्टाभिजनोर्विविध्यमानम् କୁହା ନାଇଁ କାମ ନାଇଁ ଥିଲାଟା କାମ ଦେଖା କରବୁ ପଇସା ନ ସେନ କରୁ ଦବା ଯା ତାର କେନ ମାନେ
পাতল নিবাসিনী তোমায় শোভদাতা ও मैया তোমায় শোভদাতা कर्म प्रभाव प्रकाशिनी कर्म प्रभाव प्रकाशिनी गगने के दाता ओम जय लक्ष्मी मेरा जगनादि गात्र न कोई पाता मेरा खान पाना सर्वेभ्यो देवेभ्यो शुभाय संभवतो ऐड के गुटे साइड देखो जो खाली ऐड के देखा हमें गुटे साइड देखा ये करना यस्मति ददातो ऐड देखा लाइट दा लाइट না পারে ও হাত জ্বালা না नहीं लाइट का देखे ना रे एक लाइट का देखे कैमरा जान के देखा के देखा महालक्ष्मी जय जय महालक्ष्मी विष्णुपदराणी जय जय महालक्ष्मी जगत जननी जय जय महालक्ष्मी विपद भंजनी जय जय महालक्ष्मी संसार पालिनी पद्म विरासिनी पादो पंकजेश्वर महालक्ष्मी नाम गाई जय मोदीन क्रियाहीन भक्तिहीन मोहि मोर महती मने मोर हेजी अछि गाइबे तो स्तोते प्रथम रे सिंधुराज जे महालक्ष्मी नाम द्वितीय रे गण वंदे नारायण तृतीय रे पद्मनाम অতএব পুণ্যতারে হেও মা সরয়ন সর্বস্থানে সে প্রাণীর ভুবই বিজয়ন গুরুবারে যেও নারে পড়িত স্তুতি হরি সুলক্ষণী হয়ে সেই ভাগ্যবতী সূচিবন্ধ হয়ে যেত পাদসে উঠাই
তা সকল আশা হেরে পূর্ণ কর তোহিন তোহতারে যার থারে মা পূর্ণ বিশ্বাস লক্ষ্মী যুক্তা হয়ে পড়ে লবে বহু যশন ভাবর নিকট তোহি অত ভগবতী ভব সাগর কুহিরা তোর নাম তোতে ন জানে তো মহিমাম ভক্তি ন জানই এদিকে জানিছি মাম ওতে দয়াময়ী এতার মনে ত্রে তোতে দেখি নাহি আরো সে বুঝি আশা পুণ্য হেউ জন্মে